अस्सलामुअलैकुम दोस्तों, मेगा सोप सीरियल पापनगर जंहिंजा नई एपिसोड्स में छा थींदो ऐं छा थियण वारो आहे। छा मंठार शेरदिल ऐं मल्हार खे ख़त्म कंदो? छा मल्हार वारा वॾेरे बालाज खान खे ख़त्म कंदा? छा मल्हार वाब जे खून खां बेगुनाह साबित थी सघंदो? इन जी सॼी तफ़सीलात ॼाणण खां पहिरियां जेकॾहिं अव्हां असांजे यूट्यूब चैनल ते नवां आहियो त महिरबानी करे असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे घंटी जे बटन ते प्रेस करे नोटिफिकेशन ते ऑल करे छॾींदा जीअं ईंदड़ हर नई नोटिफिकेशन सभु खां पहिरियां अव्हां ॿाहिरि ताईं बावक़्तनि पहुची सघे। दोस्तों हाणे हलूं था पंहिंजी मेन ॻाल्हि ॿोले। दोस्तों मेन ॻाल्हि ॿोल शुरू करण खां पहिरियां महिरबानी करे पंहिंजो क़ीमती राय कॉमेंट सेक्शन में ज़रूरु ॾींदा। जीअं त ईंदड़ एपिसोड में तव्हां ॾिसंदव त मंठार शेरदिल ऐं मल्हार जे मथां तमामु घणे गुस्से में हूंदो। उहो तमामु घणो जलालजी में अची वेंदो ऐं उन्हनि खे मारण लाइ तयारु थी वेंदो। बहरहाल तव्हां ॾिसंदव त मखणो यानी गमदार उनखे सम्झाईंदो, तूं एॾो जलाल मस्ती में न अच, दुश्मननि खे आस्ते आस्ते मारना त इहे तुंहिंजे ॻीची में पइजी वेंदा ऐं तूं असांखे बि मसइले में ॻड़ींदे। ॿिए तरफ़ तव्हां ॾिसंदव त मल्हार जेको आहे सो वाब जे खून खां बेगुनाह साबित थींदो। बहरहाल उहो अॻिते हली जॾहिं सभु सबूत गमदिल खे मिली वेंदा। ॿिए तरफ़ तव्हां ॾिसंदव त शेरदिल वारा बि वॾेरे बालाज खान जे मथां तमामु घणे गुस्से में हूंदा, छो जो वॾेरो बालाज खान सभिनी खे तमामु घणो सतायो आहे। उहे सभु गॾिजी वॾेरे बालाज खान खे ज़रूरु हिकु ॾींहुं ख़त्मु कंदा। होॾों रोशन बि जॾहिं आज़ादु थींदो, रोशन बि शेरदिल वारनि सां गॾु थी वेंदो। ऐं ॿी तरफ़ तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त वॾेरो रावल खान वारा बि वॾेरे बालाज खान जे मथां तमामु घणे गुस्से में आहिनि। दोस्तों असांजो रिपोर्ट अव्हांखे कीअं लॻो? जेकॾहिं पसंदि आयो हुजे त महिरबानी करे पंहिंजे क़ीमती राय कॉमेंट सेक्शन में ज़रूरु ॾींदा।